हाँ दई। हाँ। धान ह तो मिसा के दे न एको सौ। अउ का मिसाही त बेचाय नइ हे, अभी मंडी खुले नइ हे, देखत हस। त कहाँ के पइसा ला दहाँ तोला? ए दे, आ ले 100 रुपया हे। ये तो 10 रुपया हे। हाँ, त अउ त चला लेबे। 100 रुपया एक एक धर वही। ये बड़ी अच्छी बात कही आप। मिला ले भी जीरो। वो दे देखा, तुहर दई हे, ओला 100 रुपया दे तुहर भाई ले। त महू ला तो दे रहिसे 100 रुपया। तुमला दे रहिसे, धन चोराय रहा। देना तो कछु नहीं है, चल। देखा तुहर दई इसने करत हे, इसने करही त मैं नहीं रहे घर में, तुहर भाई रहिता या मैं रहता। ले डिसाइड हो गे, मोर भाई रही त निकल। अब मोला अलगे रहना हे, तुहर दई कहिया बांटा दी, तभे च रहा मैं घर में। और बांटा चाहिए ना? हाँ। चल मांगो दई दे, चल। चला। हाँ दई, मोल बांटा दे। बड़ा हरामी हो। कैसे बांटा मांगत हस गा? ओ मैं नी जाना, मोर दिमाग खराब, मोल बांटा दे, मतलब दे। हाँ, जा, दोनों भाई बांट ला। दोनों भाई बांट दे, बोलो। हाँ। ये बात है ना? हाँ, जा। हाँ। सुन ना, तोर मोर जिंदगी भर नहीं पहाय, त मोल बांटा चाहिए। ले न तैं बड़े भैया से बांट दे। मैं बांटा? चल, एती आ, चल। देख, ये धान ह मोरे, बदरा ह तोरे, ये घर ह मोरे, अउ छानी ह तोरे, ओ बारी के धनिया ह मोरे, अउ ओमा के पानी ह तोरे, घर के गैस ह मोरे, चूल्हा ह तोरे, बक्सा ह मोरे, त ताला ह तोरे, बाथरूम ह मोरे, फइका ह तोरे, पइसा ह मोरे, अउ खाता ह तोरे। ओ पपीता पेड़ के फर ह मोरे, त रुख ह तोरे। मन आथे का? कइसे करिहां गा? हाँ, त चल, त अउ का, बांटा हो गे। अपन अपन खाना पीना हे। बड़े भैया बांटे हे, घर ह ओकर ए, छानी ह मोरे कहे। उसने कैसे बांटे ले तो मैं बतात हूँ तोला। हाँ जी, कछु खाए के मन लागत हे जी। ले के आ ना, रुकबे। डाल दे। ए, पपीता बड़ फरे हे रे मोर। ऊपर से तो गिर जा रे। ए हे, कैसे करत हस? ए, मोर फल ला टोरत हँव मैं। ए पेड़ ह दाऊ मोरे, जे दिन गिरही ते दिन खाबे दाऊ तैं। ऐसे? छूना सूना नहीं ए पेड़ ला। ले भाई के जात हँव तो। बेबी, मैं आ गया। खाए के कहाँ? अरे कहाँ खाए के रे, गिर के जेब में धर रहे था। बड़ा हरामी हो। अब किस्ती पटाए में पैसा नहीं हे ता, जवन धान ल बेच के ले आन हे। ले धान ल बेच के आए ना, मैं तहाँ पटाबो हे। जावा। मोर एसो के धान बड़ होएगा, बेच के ना किस्ती ल पटाना हे। हे, हे, कैसे करत हस? हे, मोर बांटा धान ल मैं बेचत हँव। एमा के बदरा ह मोरे, बदरा कुछु मत कर। बदरा ह तोरे कदे। खरोच तक नहीं आना हे बदरा ला। ले भाई के भाई, जात हँव। या। कहाँ हे जी पैसा? अरे, का करबे रे, धान ह नहीं होय बढ़िया, तो कहाँ के पैसा? तो जावा ना, तो ओहे वाला पैसा आगे होही, नरेंद्र मोदी भेजत रही 2-2000 वाला। हाँ, राहुल निकाला ना, ताके ना पटाबो किस्ती भाई, जा मैं निकाले। आओ दई। पाँव परत हँव। दे ना तो खाता ले पैसा निकाल के लानिहा हो। हरामी हो। एहे, खाता ह मोरे देती। पैसा ह तोर, खाता ह मोरे। अरे, तो खाता तोरे त मैं निकाल देत हँव, दे ना का? ए, तैं इच्छा बांटे हस। बांटा म रहिबो कदे? बांटा म रहिबो। मैं इच्छा गलत बांट पारे रे, कैसे कैसे बांट पारे? एसो के फूल भड़वा फूलबेच नहीं करिस, कैसे कैसे होइस? हाथ बस। ये दादा, मोर घर वाली का होगे दादा? Oh no! दादा का दई जगह जात लागी। दई माता ओ, ओ। ए, कैसे बोले, कान माथा? कौन है जी? ए, मोर भाई का तो मोरे लइका मार पर। सारा सकत मार ले, मोरे लइका का थे। दई, वो तो बहू नहीं सकत हे, वो दे दे, वो 100 रुपया दे दे, वो ओकर गोली लान हे, दे दे, वो। हाँ, ले, ले, धर, धर, ले जा, जा। हे, झिन देव, झिन देव, दई, वो ये पहाटा करे हे। अरे, कब के कर दे, हे, तो डॉक्टर घर वाले नहीं सकत हे ना, तो दे दे, हाँ। अलग कर दा हे, तेला का पहाटा देथस पैसा? तो का होइस गा, जब नहीं डॉक्टर हुआ कर, तो लगी, दे दे, हाँ। ले भाई, ये दो, दे दे, पैसा दे। सारा कल्ला कल्ला के खून खून के मारे हे, अगर गोटी देखता अभी। लेकिन चल, मोरे तंग होत हस, कका तहूँ आ, कका तहूँ मोरे तंग होत हस। ले चल, जा, हाँ। उठ रे, उठ रे, दादा हाथ मारी जुड़ाए का रे, थर के का रे, मोर डौकी अटे दिस का रे। अच्छा, मर गे का कहना चाहता था? ना, ना, उसने थोड़ी ना है, तोर को गोली लेके आने रहे दे। कौन दिस पैसा? दई ह दिस रे। दई वो, माफ कर दे, गलती में कर पा रहे इसने। ना, ना, वो नहीं होना, मुझे याद डाल दई वो संग मा, माफ कर दे हमन ला। छोटे भाई के बनौती बनावे, बढ़िया लेके रही है। तो माफ कर दे रे भाई। हाँ, हाँ, माफ कर दे। तै का जानबे गा, मैं चाहे ठगा के सियान हँव। सब घर के मैं बनौती बना हँव, सब झन के। अब कधुर के पूछ ले बेले राम ल जाके ओ दे। पूरा ओकरो बनौती बना दे, भाग के तो बसवारी। वो साधु बीच रह रोए नर्सरी में डल जाए। तो तै का जानबे गा, उसने कुदरी गेन हमर ऑटो में ओ दे। तो ठहाट हो जाता। ओला जिकत लगे बइला गरवा करके। अउ लानेन कुदरहीन ल, काय करबे? ओ तो बनाएन बनौती ल तो सब जियत खात परे। उसने बढ़िया रहा एके म, अब भाई रे भाई, अलग-अलग खाई के घूम के रहा एके म। आहो, ले अब बढ़िया मजा करे बो। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। त भाई, बंटवारा पार्ट आप मन ल कैसे लगिस, त कमेंट बॉक्स में जरूर बताहा। अगर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करिहा, कमेंट करिहा, शेयर करिहा।